अपने देखो तनी कुछ होत नहीं के कृपा करी कि हमरो कुछ हो जा। ए बाबू तने धीरे जरा सामने ये तो नहीं के धरत रे। बाबा से कहो मांगे आए बना हीरो अभिल हम दान नजर में बना जीरो। भोला बाबा के पेटीएम नंबर देबे। अच्छा बाबा से कहो मांगे आए बना हीरो अभिल हम दान नजर में बना जीरो। ए बाबू बाबा बुझी को परेशानी ना बाबा। आज हम तोरा तपस्या से परेशान हो गइल बानी। बोल तोरा के का दे दी? बाबा हमरा और कुछ ना चाहिए, बस 2 वक्त के रोटी दे दी जवना के रोज हम ताज होटल में जाके दम भर खाए। ना मान ले। मार दे डमरुआ से कपड़ा फाटी जाए। किसिया गनी का क्या? अरे सतारा देखनी हराती के सतारा हम गइल बानी नाम बानी। समझत समझी ना बानी बेचारा बानी बहुत नदिया के धारा बानी बाबा। देख ली हिम्मत पाए दी है करना डाले रे बाबा। बाबा बोलब जो बाबा अभी ना दे सकिले तो एकरो एगो छोट चीज हमरा के दे दी। बोल बोल का चाही? एगो हवाई जहाज दे दी कि हम छापरा से सेंड होखी तो जाके पटना में लैंड हो जाए। त्रिशूलवा से 2 हुरा दे देमनु तो मैं टेन भुला जी गए। ए भोला से तेरा नीति बतियाइबे। सॉरी बाबा सॉरी। देखनी हराती के सतारा हम गइल बानी नाम बानी। अरे गाजा भाना लाइल बानी रउआ के चढ़ाई जवाने बुझाता दे दिलेंगे हम जाई। तू सोचा तनी का रखी सारे रखी इसके बात माने रे बाबा। हम बच्चों को विचार करें। बाबा आप चुप रहिए हम बोलेंगे। बोल। ए बाबा सफाई राउर खत्म भक्त भेटाइल बा जौन बुझाता तौन दे के खदेरिए के। ले आशीर्वाद जौन मंगले बड़े सब मिली, मेहनत जारी रख। लव यू बाबा। एक बार आओ गा दी का।